अञ्जनागर्भजाताय लङ्काकाननवह्नये कपिश्रेष्ठाय देवाय वायुपुत्राय मङ्गलम्। जानकीशोकनाशाय जनानन्दप्रदायिने अमृत्यवे सुरेशाय रामेष्ठाय सुमङ्गलम्। महावीराय वेदाङ्ग पारगाय महौजसे मोक्षदात्रे यदीशाय ह्याङ्ग्नेयाय मङ्गलम्। सत्यसन्धाय शान्ताय दिवाकरसमत्विषे मायातीताय मान्याय मनोवेगाय मङ्गलम्। शरणागतसुस्निग्धचेतसे कर्मसाक्षिणे भक्तिमच्चित्तवासाय वज्रकायाय मङ्गलम्। अस्वप्नवृन्दवन्द्याय दुःस्वप्नादिहराय च जितसर्वारये तुभ्यं रामदूताय मङ्गलम्। अक्षहन्त्रे जगद्धर्त्रे सुग्रीवादियुधाय च विश्वात्मने निधीशाय रामभक्ताय मङ्गलम्। लङ्किताम्भोदये तुभ्यम् उग्ररूपाय धीमते सदामिष्टाय सौम्याय पिङ्गलाक्षाय मङ्गलम्। पुण्यश्लोकाय सिद्धाय व्यक्त्यव्यक्त्यस्वरूपिणे जगन्नाथाय धन्याय वागधीशाय मङ्गलम्। मङ्गलाशासनस्तोत्रं या पठेत् प्रत्यहं मुदा हनुमद्भक्तिमाप्नोति मुक्तिं प्राप्नोत्यसंशयम्।